जसो कोहरी सता सुनबे मामू फिकी है पड़बे हे लाल मोनारे मागो अलगा दिसुचो आजी दहना माले मा जसो कोहरी आचारे मोर फूल चुही हे गार मजार कुरी ओछे तमा गुड़ी ए भक्त भिड़ लागी छन गो जाऊ छन गहली ऑनलाइन लागला अंडा लागी दो थुबे ए मागो जाऊ छन गो चहली आचारे हे लाल मोनारे मागो अलगा दिसु चगुटे दहना माले मा जसो कोहरी मागो दहना माले मा जसो कोहरी हे लाल मोदारे मागो अलगा दिसु जगते अरे धोना माला मा जसो कोरी अरे लाल मोदारे मागो अलगा दिसु जगे अरे धोना माला मा जसो कोरी सते क्या से बोले कोलिया रास्ता थिला कि अलकातरा है कंक्रीट भई ए वीरो छो ए देह पिनियो चुलाल साड़ी हाथ पिनियो चुलाल छोड़े ए खंडा करमारा घरे मागो गुरु चबेला घोड़े देह पिनियो चुलाल साड़ी हाथ पिनियो चुलाल छोड़े ए खंडा करमारा घरे मागो गुरु चबेला घोड़े अंधार बोझा कोली ओछे तमा गोड़ी भक्त भिड़ लागी छंग छंको होली अंधार बोझा कोली ओछे तमा गोड़ी भक्त भिड़ लागी मागो जाऊ छंचो होली ए जाऊ छंग चहली आदे सुनबार कथा माने क्या मुके मुंह हेला न जो भी फूल फूला पकाई देबे बोले हटा सता हे लाल मोदार मागो अलगा दिसु चहागे अरे दोहना माले मा जसो कोरी अरे लाल मोदार मागो अलगा दिसु चगोजे अरे दोहना माले मा जसो कोरी
ता मसा मर से बात है टांगी सुनला जाऊ छनो मैं तोटा कुही जी मोर टांगी सुनला में जाऊ छनो मसा मर से श्री तोटा कुही जे का रे तो नोड़िया मसा मारू छी जे जीवन सत्य जीव विद्यालय चले अनस्कतर 20 क्रिया पोर माकनिया हवा अरे गार सुआ हंता कह सुजी जीवन हाय मामू जो टाटा बाय बाय आई लव यू आई हेट यू आई लफर यू सेम टू यू मुझे ना मोटा नहीं सुनले माँ बाबा में जाऊ छना मैं जातंगा होए गो तरमा गासा में बुढ़ा बोली तरमा बोलू तुनु तुम मक्सर जे इसरे घर समुख से मना बोली कोले उठनी यस मैडम ओके डार्लिंग आई लव यू सेम टू यू जे मत डाकुतिलो गलायला बोले आई एम डीजे जे नागा मामू ओ मां मी गुडी नु पूजा करके जोथली कहले डाकला बोली छे जे बाबा तुमके देले भाई काना फूल प्रसाद नी देवा नहीं दई तू एड़े एड़े बाबा माने थाईगिर तू प्रसाद नहीं पाबा मते अस्कटो छंजोड़ा को जान बाबा मने रे गारसुआ सामान ठीक नहीं थी वाकनी एंत नहीं बोलते अरे लगे जे नागा मामू मां कहले मते डाकुतिलो बोली को गला जोदी है बाबा नहीं देले मुई ओछे गुडी ओरिजिनल बाबा तुमे आई एम निजे तू गुडी ते केते बरस पूजा कलु के 14-15 बरस हो गला न मुई झगा झगी गुडी थी सेटा हलौ छे जे नागा मामू गुडी नो काय करसो घंटी हलासी आरु क्या करसु छितरा सी गुमा सोते के अंता अंता पैंट के जरे। तू गले है तिरे छितरी गला बोले तोते गले है अरे गारसुआ केते कथा कहसी जे मुख मां हागो जे नागा मामू क्या बोलतिलो ए मां मंदिर गइथिलो जीवाटा जीव पुता होए गो निंदा नहीं क्या हला से गला गला बिलके तोमर ना आरु तोमर हेटा टिके मते दो मां अगर सोना का ठिकाना पैसो को तुई बेड़ी लाजू छे गुडी के जेले ना कसन गामू बापा नहीं कहू छिरे मात्र फपोटा बापा नहीं कहू तू एंता है बुनी जे मामूगा हमर गुडी के जेले ना कहू छ होए होए मां मन्ना कहि देसी भर को कला पेन ढले देबो खलो खलो बाबा सुनबे सोलो सोलो फेल नहीं तोटा 3 गोडू ढाली देबे गुटे पीरे सते के भिजी जीबू कहि दउ छ सुनु था होए होए मामूगा उदिया सु छमुई ई उदिया बेलो जुहार मा उदिया मेलो भला था आयुष्मान भव पुत्रवती भव तू जे ना देखले अनहारे गले 2 वर्ष मारी देती गाम बोल सते बोलछु मां हे मामूगा उदिया सु छमुई ई उदिया बेलो बिना डिबरी बिला ए संसारटा के मा करी उजल संसारटा के गो करी उजल तोर मुडेल डोना पड़छे तू गेले दिला दबई जुथबा तोटा किनी सते मामू गौदिया तू चम उदिया बेलो गौदिया तू चम उदिया बेलो संसारटा के मा करी उजल मामू गो संसारटा के मा करी उजल मामू गौदिया तू चम उदिया बेलो लागो उदिया तू चम उदिया बेलो संसारटा के मा करी उजल संसारटा के गो करी उजल फलसा पतर तुल वेले केंदू पतर तुलसु फलसा पतर तुल वेले केंदू पतर तुलसु लगाई दे का सुंदरी सुंदरी ओछु होय गो दुती बाची बाची लाइन मारसु को टुबली ऊपर चलली आरो घता लगी गने के भालली रे गार सुआन सेदिने केंता से गोलु और सुग सुगई टाटकुन तोरे कांदलु आर से भमर गचे जे रती हो हेटा बुढ़ा संग लागी तिनु जे कनु थनु जे गार सु आज भी कान में एंता कथा कहसु ये रे चार कोन के चारटा बाटी हाय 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 मोदी ओथे स्कूल खाला बेल के खासो दुती जेला बेल के मुस्कुल मां तोर डबा के ध का भांग भरती ना रे बा नहीं चापी भरी देले कानू डोबा
ফাটি যা বলছে হেনতা বি আছে গাছা 32 কেজি নি হয় না কেতে উৎপাত হচ্ছে ফাটি যাতা সতা আরে নেই মারা মতে আখি সামান কে দেখো আর মার আরে কে নি তোর ঝাড়বালা के সমলে নি হওয়া বাতিয়াং মারু छु কেনতা তুই আর জানলু না কে গাড়ি ন কেনতা উৎপাত হচ্ছে চালি নি পারু অন্তা হনলেই হেবু লাস কি আরে নেই মারা মতে আখি আখি মারি দেলা জীবন হসুকি ষোলো বয়সে মা গজরা কষে এম মুলুকি হসি গা ষোলো এম উদিয়া সুচম উদিয়া বেলো এবিলা উদিয়া সুচম উদিয়া বেলো সংসারটাকে মা করি উজল সংসারটাকে মা করি উজল নেই দেখো নইয়ারে দেখো দেখু থা নেই দেখো নইয়ারে দেখো হ্যাঁ মুখ শুকি গলা চেহারা রখো ঠিক ঘরের উপরে চালনি ছাড়ি দে সারে সারে যেতে হেলে গলে হয় গো দুটি তোমার লাগি মকসুরর জয়নি করে ভালনি এন্তা মকসির যে তো কেতে মিলছল পুরা अरे जो हैगा तो देखा जाएगा प्यार करना तो डरना नहीं है बोलছি এন্তা বি আছে ओए ये रे কপালে হচ্ছে সিঁদুর টিকা ছাড়ি দে কোলে কোলে পুরা মাখে চুলতা বেল বুড়া के नोल कुआ के पानी गला बोले लाइन मारू थलु केनता এ দিন কাল লাগি এটা সবু আমর है लगता गो मां বুয়া দশ লাইন মরাতে কে অভাব আছে জি কিছু নেগো মা সবে হে তোর খটা বসলে যে তোর বন্ধু আনে ছিলা হে বিবরা বসবি বুঝে ছিড়ি গেছে তোর বন্ধু জানিস রে গাছ আশা করি আইছে ইনামন কে গোলা এক নম্বর বুঝাউছে উদিয়া বেলা কে জোহার করন তাহলে এক নম্বর সতে উদিয়া বেলকে জুহা ভলে থাগো আমু বলে জুহা হুম জুহার মা তোতে আর ঘাটা খা বলবু মতে হ্যাঁ গড়সুয়া তোতে মুই তো দাদা বলছ ঘাতা বলবি রে গড়সুয়া নি হেলা কথাবার্তা কহসু জি দিনুনি দাদা বলবো আর রাতি এডজাস্ট এডজাস্ট ভিতরে ভিতরে এডজাস্ট করা বলছ হয় কে দেখলা যে নাগা মামু গুড়ি না দরকার তুমকু অরিজিনাল লাগো মাই জেরাসলি চলবার যাই করে তোর জেরাস ছিলে গলে অরিজিনাল দিকে আন্তটা দেখমি বুঝছন কিনি যে মামু গা মতে তুই গুটে না পচরাইছু শুনে মই চারি যুগর না কহি দেমি তুমকু না মানে চারি সত্য ত্রেতা দ্বাপর কলি বলি চারি যুগর মোর কাকা না হইতিলা যে কহি দউছে এ মা শুনো কই তো দে কই দে কই দে সত্য যুগে কায় না হইতিলা ত্রেতা যুগে কেন না হইতিলা দ্বাপর যুগে কায় না হইতিলা आ कली जुगे कहार झी हेतिनी कहार बह हेतिनी जे कहि दउ जे तोर रब खाता बहरा देखा करू साई सरी गला ना जेगु हेंता अरे जानी जानी के त तू पो चारु मर नगर गो नगर कलार समर के से आगे आसे 20 टका देई छम भगवान मंगल करू बोलन देवा जही गले जे युक्त हो बोलन देवा
ये তোর ভগে তুই পাইলু দেখ गारसा बहुत जुआर गो कोका ससुर और कोका नी सुन ले जे सेवा पासे रे कोड़े टमा देछन मामो भगवान मंगल करू बोलन देवा जही गले जे जिकता करू बोलन देवा आ घरटा त छाड़ला मुई तते एडजस्ट हेले বুয়া কা হলা যে বুয়া হে से मारो लाखो कंज बज्र हो बोलन देवा ট্রেন ফুল চললা ট্রেন লোকাল চলাইটা কাহলে লোকাল নে চলে कहलु काली चलो आवल छे কিছু নে মোবাইল তে তিনটা চারটা সিম লোক কুচি अरे जानी जानी के त तू पो चारू मर नगर गो नगर सुनु था डबल पिल्ले भी देख नोनी के देख तो नोनी ठाटा उधबर बागी नहीं देचन केड़े केड़े पाटो गया घर बा तोर फाटो ता डरी के थी बुटी के फाटो के डर से मैं केनता हिसलन में जेते सुननी पऊ अरे जानी जानी के त तू पो चारू मर नगर गो नगर हाय गा मामू सुन गा मामू अरे कही दमे चारे जुग नमो हाय गा मामू सुन गा मामू अरे कही दमे चारे जुग नमो जानी जानी के त तू पो चारू मर नगर गो नगर जानी जानी के त तू पो चारू मर नगर गो नगर हाय गा मामू सुन गा मामू कही दमे चारे जुग नमो ये रे गुडू पतर उडू था हाय हाय घर बुरो गुल चीज को था सदागा ए नली गोलकोटी ते छाड़ी दे সপন ফেরছু ওদ রাতি कटवे नहीं দেখু পার দুটি বুড়ি গো উড়ি ଯିବା তোর বাল খুপা मुला मुला नहीं মঠিয়া ভিতরে শৌল हाँ। আঠরা দুই গুপ্ত কথা দুটি বুড়ি গো নেই কহেব বৌল गासा सब तो ठरा नरा थी गोला रे कथा रहे ধরা নরা কলু বলে আমার তালবালা তালকে পকাই দউছে सकाल 10 बजे तो नगी पाली हाजर बो কুটুছে কুটুচার ফটাই গিরি পকাই দউছে ऐसो तक এমা কাবল বা আমার সানটা मां को क्या बोलबा को मामू তিনটা ধাংরি চালটা ধাংরি তার ভাটি সারা বুতল ধর তোর ঝরা গুনা তলকে তল তলকে তল তলকে তল বলবা ई सामान माने भी कथा कहू छे বিদ্যালয় কহেবা सता कहबा তোর আখ ফুটবা আমার গোড় ফুটবা जदी नहीं कहला कि मामू सब दिन ले मोर साड़ी काची बतई মুই अरे जदी कहला बोले तो नमी होलिया रहमी হলহুলা ধরি পারবু ভারে बासी थी नहीं दे मेरे गाल साते नगल जुती गोले বাসি থিরতি নুন লগাই দেছু কিনি नून মতে लगे दे में तो ई लोग है স্যাটিসফাই নি লাগে तार पर ना আছে मक्सर जो तुम्हें गासा तोर ससुरर गुरु बुढ़ा रे जट के रो पहला पिछली गले की बात 3 नंबर क्यों ने पले गाड़ी मौसमली बतावा एला डाकला जे बने कहू ग विद्यालय से माने आई छन कि रे पदमपुरी अभी नुंगड़िया बोली थी ए लोग चिंता कावल बाजी कही देखो सुनमा मामू गो सर्वप्रथम सत्य जुगे मन ना काण हेतिला कहि दउ छ सुन तो कहि दे आगो सत्य जुगे इंदुरा का मोर नाम हेला आत्रता जुगे सोन सीता गो ढुलिया पिला सत्य जुगे इंदुरा का मोर नाम हेला आत्रता जुगे सोन सीता गो ढुलिया पिला आर द्वापर जुगे दुती नाम हेला मोर नगर गो नगर
দশা বামলা দিনে পুর দশা ছাড়ি দে রানী মেহাজির বন্ধনা বসা হাত কাটছুয়া তোর সঙ্গে পাই লঙ্কা গড়র বঙ্কা কথা দুটি বুড়ি গো চমকি চালবু নেই আমার তালওয়ালা টিকে হিসলিয়া টাকে মা ও মা গো এটা কেনতা কথা কহলা বলুছে নাই বুঝলো এটা যদি পাইলু কে হয়। ডায়লগ দে মারুতবা বুঝাবার ক্যাপাসিটি থিবার কথা হয় পুতা এটা বুঝে করে কই দিও নাই বুঝলো হুম আরে বামলা দিনে পুর দশা হুম পহলা ইন্দ্রজিৎ মরসি হয়ে গো ইন্দ্রজিৎর দশা দিনে দিনে রাবণ বুড়া মরসি জীবন জেসি বিভীষণ কাহার পক্ষে তিসি কাহার পক্ষে গো মামু রাম মহাপুরুর পক্ষে তিসি হুম তুই যেতে বি ভাই ভাই দুশ্মনী হেইতা হয়ে গুটে ভাইকে যদি ঝনে পিটুছে সত কথা হই পারবু দেখুতিব কে বলে রকত কে রকত একা আসি হুম হুম যেতে বলে রাম ভগবান মারি দেশন রাবণ বুড়াকে বিভীষণ কা বলতুছি क्या बोलते से मामू হে প্রভু हम्म মুই রাম ভগবান সাং হেতি নেই आरो ইয়ারে মোর বড় ভাইয়ের জীবন যাতা নেই सत कथा দেখি দেউছে মনোদুরি কে হে চণর লিপস্টিক আর গুড়র অলতাকে जे केनता हैला ই वैसे जब भी मोर बहु रानी अवस्था है गोले आहा मोर बहु ने मुहे एडजस्ट हे देती गाछो आजकल बहु मन के माछ सम्मान दो चंदा कथा कहबे আর আমি কাম বুঝি কোনিয়া বুঝছে ভাত मामू गो ও ধারর যে বহু আর ঘরর যে বহু এলা सतत रहता द्वापर गोला হয় वर्तमान ला कली जुग ওয়ে कली के जुग वाला হয় বুতা कली जुग के जदी अनेक रथिबो बोला 4 बरस ले কেতে দিন जीव বাঁচবু आगो कली जुग विश्वपति ब्रह्मणानंदने अरे बसु विद्याधर रमे हटये घरणे कली जुगे विश्वपति ब्रह्मणानंदने अरे बसु विद्याधर रमे हटये घरणे अरे गीते उग्रे लिखि देले करम नगर गो नगर अरे गीते उग्रे लिखि देले करम नगर गो नगर होय ग मामू सुन ग मामू अरे कहि दने चारे जुग नमो होय ग मामू सुन ग मामू अरे कहि दने चारे जुग नमो मामू ग मते तो ना पजार चारी जुग ना कहि देने হয় বুতা मुई से गोपापुर दुती बुड़ी उधवर मा मुई से ओढ़ेटार मा বাকি ওড়িটার মা বলবা কাই রে এসে ফানি দিলে তুই জুয়ার সা मते बाबू टे पिलाटे हिचन नोनी चाटू केलटे हे সমান ডাকো মা হে সমানটা বাবু জেনা পিলা সেটা এক ননি জেনটা मामू ग मते तो ना पजरालो जे कहि देनी হ্যাঁ বুতা मा मैं तुमको कथाटे पजरामी बोल छगा मामू ও माय गॉड केते पढ़िछु বস্তি मात्र খালি ওগন বাড়ি গলি ওন্ডা सीखी सीखित बिलाने के ওন্ডा নি দিলি है ग मामू मते एतकी निसारती किए गुटे मा दुती दुती बोली डाकू छ निसारती কতে কে রাখবারে हम्म গোপাপুর সে বাবু বাবু আর মন্না হচ্ছে গালে চাবু गोपापुर तो केते बाबू अछन केन बाबू डाकू छन ग मामू মিলু মিলু मिलू डाकी जानले ना আর মন্না হচ্ছে সগট হিলু माँ है डाक के सुन गिरी मैं छा पुता भी नहीं सकली छा बाबू के चुनना है छे घर द्वार मोर सबू मेला है छे पले है छे এ বুয়া ঘর দুয়ার মেলা নে করবু রে কেতে বলে কুকুর কুকুরা ঢুকি ঢুকা গলে বলে হে তোর সরে কে হাতে লি দেবা हमर गुड़ा देखु चुकिने মা গো মা হে সরে কে মুদে जे ना ग मामू है डाक के सुन गिरी के मोर जीवन धुकुर बुजुर लागु छे বুয়া কালা কা ধুকুর পুজুর হউছে রে মা माँ एतकी निसारती देख तो मैं डाक सुन के पले है छे जे बना कथा ग मामू রে সবুকে টাটি মেলা কই দিছে বইলু যে কুকুর সমি করে মত দল থাকছে किए मत डाकू अछन कहि दिया ना ग मामू कहि दिया ना আরে মোর ভুল জুহি ए दुती दुती डाक कोने सुबी गला ना ग मामू
କହିଦିଅ ନା କିଏ ମତେ ଡାକୁଅଛନ୍ କହିଦିଅ ନା କହିଦିଅ ନା ଦୁତି ଦୁତି ଡାକ କନେ ଶୁଭି ଗଲା ନା ମାମୁ କହିଦିଅ ନା କିଏ ଡାକୁଅଛନ୍ ନା ଥିଲା ଜାଣିଛ ପିଲା ଏ ମା କେତେ বাইଥିଲା ଆଗ ହୋଇଛେ 11 12 ମତେ ଡାକୁଛନ୍ କେ ଦଗାଦାର ମା ଡାକୁଛନ୍ କେ ଦଗାଦାର ହୋଇଛେ ଗନି ସାରାତି ମତେ ଡାକୁଛନ୍ କେ ଶ୍ରୀପତି ମା ডাকুছন কে শ্রীপতি জানিছু বেলা মামু কহি দিও না গমতে কহি দিও না দুতি দুতি ডাক কনে শুভি গলা না মামু কহি দিও না গকি ডাকু অছন गाना दूसरा टाइम है दूसरा खरा हवा मुकरा चली वसु नहीं क्या जुहार गो से आ गया कोलार समर की हेंता निबल था ढुलिया कले दुती कले 60 टका देछन मामू भगवान मंगल करे बोलन देवा हरि बोला ताको सपरिवार मां माउली घंटा गड़े रखे दे बोलन देवा हरि बोला से मारो लाख कांच वज्र हो बोलन देवा हरि बोला जेते भक्त मने बसिचन मनस्कामना परिपूर्ण हो बोलन देवा हरि बोला से बापा मन को चला परे पुष्पवृष्टि हो बोलन देवा हरि बोला आओ बारे हिरी हिरी बोला बेला जीवा के पड़े बाबा बनी के ओए निज पूरे थाए जाने ले दूती चारे पिला रे बेल कोठिया बाहरी ले छाड़ी गृह पीरते प्रवेश होइले नंद